मत्तयोस अध्याय 21। मत्तयोस अध्याय 21। फेन यीसुस अरा आसी चेलार यरूशलेम गुसन अंड़सियर अरा जैतून मन्न परता नू बेतफग्गे नू बरचर। ख़ने एंड़ चेलारिन एन्ने बाचस ती तइयस, मुन्दहरे ता पद्दा नू कला। अइय्या कोरना गनेम लेम ओन्टा गदही खुटुरका अरा अदही गने ख़द्दो निमा ख़क्खरो। अबड़ान बिछरआ ती एंग्है गुसन ओन्द्रआ। अरा नीकिम निमन एन्देर ननालदर बअर की मेनोर होले नीम बअके एम्है उर्बस गे इदही चाड़ रई। अरा आस अबड़ान लेम तइयोस चिओस। ईद इदगे मंजा का धर्मेसी कत्था तिंगुर ती बातर की रहचा आद मनो, एकासे का यरूशलेम ता आलारिन बआ एरा, निम्है बेलास निंग्है गुसन बरआलदस। आस लुदुरआस अरा गदहा नू ओक्कदस ती गदही ख़द्द नू ओक्कदस ती बरदस। अबड़ा एंड़ चेलार केरर ती एकासे यीसुस बाचका चास अन्नेम नंजर। गदही अरा ख़द्दोन यीसुस गुसन ओन्द्रर अरा अदही मइय्याँ तम्है किचरी गुट्ठी नंजर अरा यीसुस अइय्या उक्कियस ख़ने कोड़हे आलर तम्है किचरी गुट्ठिन डहरे नू अट्टियर अरा नन्नर मन्न ता डहुड़ान खंडियर ती डहरे नू अट्टियर। आसी मुन्द ईकुर अरा ख़ोख़ा ईकुर चिचियर नू बआलियर, दाऊदसी ख़द्दस गे महबा मनान। धर्मेस ईसिन बरकत नन्दस ने उर्बसी अक्कुस गने बरदस। उर्मी ती मइय्याँ मेर्ख़ा नू रऊ धर्मेसी महबा मनान। आस यरूशलेम नगरे नू कोरचस ख़ने सौंसे नगरे ता आलर अकबकरर केरर अरा मेंजर, ईस एका ओरतोस? अरा आलर बाचर, गलीलिया जिल्ला ही नासरेत पद्दा ता धर्मेसी कत्था तिंगु यीसुस। यीसुस धर्मेसी मंदिर चाली नू कोरचस असन आलर डंडे नन्ना ही मेक्खोन ख़ेंदा पिटालियर ख़ने यीसुस आरिन अइय्या ती बहरी ओथ्रस अरा रोम राजी ता ढिबन धर्मेसी मंदिर ही ढिबा नू बदलुर ही कंडोन अरा पेरवा बीसुर ही मचियन हूँ बिड़दाचस चिच्चस। अरा आस बाचस, नेम्हा पुथी नू ईद एन्ने लिखरकी रई का, एंग्है मनी रई का एंग्है एड़पन एंगन ओहमा नन्ना अरा बिनती नन्ना ही एड़पा बओर, लेकिन नीम इदिन डाकुर ही अड्डा कमचका चिच्चकादर। अंधा अरा लेंगड़ार धर्मेसी मंदिर नू आसी गुसन बरचर अरा आरिन आस कोड़े नंजस। लेकिन मुन्ध नैगर अरा नेग सिखाबओर इबड़ा अकबक नलख गुट्ठिन ईरियर एकदन यीसुस नंजस। अरा ख़द्दर धर्मेसी मंदिर नू दाऊदसी ख़द्दस गे धर्मेसी महबा नन्नान एन्ने चिचियारनान मेंजर ख़ने आर कायर मंजर अरा यीसुसिन बाचर, नीन मेन्दय का ई ख़द्दर एन्देर बआलनर? यीसुस बाचस, हाँ। एन्देर नीन नेम्हा पुथी नू इकलम मल्ला पढ़चका का ख़द्दर अरा बोलो ख़द्दर ही बई ती नीन ओहमा ख़क्कय? अरा आस आरिन अम्बियस ती बेतनिया पद्दा केरस अरा माख़ा असन रहचस। पहपरना बेड़ा यीसुस एका बारी यरूशलेम नगरे गे किर्रालियस ख़ने आस गे कीड़ा लग्गिया। डहरे नू ओन्टा अंजीर मन्नन ईरियस ती आस अदही गुसन केरस। लेकिन अइय्या अतख़ान अम्बर एन्दरन हूँ मल ख़क्खियस। ती अदिन आनियस, अक्कु ती इकला हूँ मल ख़ंजओय। अरा अंजीर मन्न लेम ख़इय्या केरा। अरा इदिन ईरियर ती चेलार अकबक मंजर अरा अबड़ार बाचर, ई अंजीर मन्न लेम एकासे ख़इय्या केरा? ख़ने यीसुस आरिन आना किर्ताचस, मानिम एन निमन बअदन नीम पत्तोर अरा मल धुकचुकरओर होले ई अंजीर मन्न गे मंजकी रई अदिन लेका मला, लेकिन ई परतन हूँ बआ ओंगदर चड़रअय ती कलय समुन्दर नू खतरअय अरा अन्नेम मनो। अरा उर्मिन नीम पत्तआ नुम निम्है गोहरारना नू नेओर अबड़ा उर्मी निमा ख़क्खरओ। तहाँ आस धर्मेसी मंदिर नू केरस ती सिखाबआ लगियस ख़ने मुन्ध नैगर अरा सियान आलर आसी गुसन बरचर ती आसिन मेंजर, नीन इबड़ा नलखन नेखा अक्कुस ती ननालदय? अरा निंगा इबड़ान नन्ना ही अक्कुस ने चिच्चा? यीसुस किर्तअर बाचस, एन हूँ निमन ओन्टा कत्था मेन्दन। अदिन किर्तअर तेंगोर होले एन हूँ निमन तेंगोन का एन इबड़ा नलखन नेखा अक्कुस ती नन्दन। यूहन्नास गे नोड़तारना ही अक्कुस धर्मेस चिच्चस का आलर चिच्चर? अदिन एंगन तेंगा। ख़ने आर ताम तामिम कछनखरर ती बाचर, नाम धर्मेस अंकुस चिच्चस बओत होले आस नमन बओस, अन्नु हूँ नीम एन्देरगे यूहन्नासिन मल पत्तचकर। लेकिन आलर अक्कुस चिच्चर बओत होले, आलर ती इल्चका रई, एन्देरगे का ओर्मर यूहन्नासिन धर्मेस ही कत्था तिंगु माननर। औंगे आर यीसुसिन किर्तअर बाचर, एम बलदम। ख़ने यीसुस आरिन बाचस, नीम एंगन मल तिंगकर औंगे एन हूँ निमन मल तेंगोन इबड़ा नलखन नेखा अक्कुस ती नन्दन। नीम एन्देर इदही पत्त नू सोचदर? एकअम आलसी एनोटा ख़द्दर रहचर। आस कोहाँस गुसन केरस ती बाचस, बेटा, इन्ना अंगूर बटकी नू नलख नना कला। आस आना केरताचस, एन मल कओन। लेकिन ख़ोख़ा पस्तारस ती केरस। फेन तम्बस सन्नीस गुसन केरस ती अन्नेम बाचस। आस आना केरताचस, कालदन। लेकिन मल केरस। इबड़ार ती एका ओरतोर तम्बसी मने लेखा नंजर? अबड़ार बाचर, कोहाँस। यीसुस आरिन बाचस, एन निमन मानिम बअदन का बुझुर अरा ठिलडीर निमन ती मुन्द धर्मेस राजी नू कोरनर। एन्देरगे का यूहन्नास गा उज्जा गे उजगो डहरेन एदआ गे निम्है गुसन बरचस। आसिन नीम मल पत्ताचकर, लेकिन उजुर अरा खिलडीर आसिन पत्ताचर। अन्ती नीम इदिन ईरकर ती ख़ोख़ा हूँ आसिन पत्तआ गे मल पस्तारकर। और ओन्टा जोक्खा ख़ीरिन मेना। ओन्टा ख़ल्ल उर्बस रहचस। आस ओन्टा अंगूर ही बडगी हड़चस। अरा ओन बेंडरआ कुरगस अरा अइय्या अंगूर ती रासी ओथरआ गे चचड़ी नू कूड़ा कमचस। अरा ख़ापा गे मचा कमचस। अरा अदिन उर्बर गे ठीका चिच्चस ती नन्ना राजी किर्रिम बिच्चियस। फिन ख़ंजना ही बेड़ा अंड़सिया ख़ने आस जोंख़ारिन ठीका होचका उर्बर गुसन हिस्सा ओन्द्रआ गे तइयस। लेकिन आर आसी जोंख़ारिन धरचर अरा ओर्तोसिन लौचर अरा नन्नासिन पिटियर अरा और ओर्तोसिन पखना ती लोड़गा। फिन आस मुन्द ता जोंख़र ती बग्गे नन्ना जोंख़ारिन तइयस। अरा आर आसिन हूँ अन्नेम नंजर। छेद्दे नू आ उर्बस एन्ने सोचअर की तंगदासिन आर ही गुसन तइयस का आर एंगदासिन मइन ननोर। लेकिन ठीका होचका उर्बर तंगदासिन ईरियर ती ताम ताम बाचनखरर, ईसिम गा पुंजी ही बरा, नाम ईसिन पिटोत ती ईसी बटकी आबोन होओत। अन्नेम आर आसिन धरचर अरा अंगूर बटकी ती बहरी ओथरर ती पिटियर। औंगे अंगूर बटगी उर्बस बरदस ख़ने अबड़ा ठीका होचका उर्बर गने एन्देर ननोस? अबड़ार आसिन बाचर, आस अबड़ा मलदौ आलारिन पिटा ख़च्चोस, अरा अंगूर बटकी ही ठीका नन्ना उर्बर गे चिओस, ने आस गे ख़ंजपा आबोन ख़ंजना बेड़ा नू अंड़सतओर। यीसुस आरिन बाचस, नीम नेम्हा पुथी नू इदन मल्ला पढ़चका का, एका पखना आबोन राजमिस्त्रीर तरकुटी ताड़चका रहचर, आ पखना दिम गोट्टा एड़पन बड़ियर ननू पखना मंजा केरा। उर्बस इदन नंजस, अरा नम्है एरना नू ईद अकबक रई। औंगे एन निमन बअदन का धर्मेसी राजी निम्है ती होतारओ अरा अदी ख़ंजपा चिअना आलर गे चीरओ। अरा ई पखना नू खतरओर अबड़ार ओर्मर कुटकुटा मनोर कओर, अरा नेखा मइय्याँ आद खतरओ आरिन ख़ोसो चिओ। मुन्ध नैगर अरा फरीसीर यीसुसी जोक्खा ख़ीरिन मेंजर ख़ने आर अगमाचर का आस तम्है पत्त नू कछनखरदस। अरा आर आसिन धरआ बिद्दियर, लेकिन आलर ती इल्चियर का आर आसिन धर्मेसी कत्था तिंगुस मल आलियर।